बाग चलियै ते इत्थै आई गे। क्योंकि तीर्थ केह् ऐ? जित्थै भगवान दी महिमा ऐ, जित्थै प्रभु दी चर्चा ऐ। तो दिक्खो, शास्त्री महाराज ने साढ़े लोकें लेई दिन रात नहीं दिक्खेआ और इन्नी बड्डी कुर्बानी दित्ती, कैह्ली कि मेरा सनातन धर्म जिंदा रवे, मेरे गरीब लोग, एह् ग्राईं लोग बेचारे दूर दराज नहीं जाई सकदे, क्यों कम्म काज आह्ले लोक ने, दूर कुत्थै जाई सकने अस? बार्डर दे लोक आ, घाऽ पट्ठा पाने आह्ले। तो शास्त्री महाराज ने ऐसी घर घर, ग्रां ग्रां, नगर नगर जाइयै असें लोकें गी जगाया। तुस केह् केह् करने? जगाया। एह् आखियै हून कुछ नहीं करेओ, श्री राम जय राम जय जय राम करेओ ते मिगी मिली जागी। महाराज, तुस इ'यां हो परमात्मा च जि'यां इक मच्छी पानियै च होंदी, बस राम राम आखदे रहो। इक दिन तुस राम गै बनी जागे। और बने ना जेह्ड़े लोक तुस दिखदे हो ना, जित्थै अज्ज तुस दिक्खा दे हो चित्तर लग्गे दे, एह् सारे इ'नें भजन कीते दा ऐ। हनुमान जी भजन करियै एड्डे महान बनी गे। एह् भजन दा कमाल ऐ महाराज जी। लेकिन अस केह् करचै, कैसा भजन करचै, कि'यां करचै? ते होर ते असें दिक्खे दे निं है भाई, लेकिन असें महाराज गी अक्खीं दिक्खे, दिक्खे दा निडर कोई भाई। 87 दे बिच लोक टांगे भरी भरी समान लेआ दे, ते शास्त्री ने सलताह लाई ओड़ेआ बार्डर पर सुहागपुर। लोक इद्धरा ही आ दे, ओह् सुहागपुर गई। टांगे, उसलै गड्डियां ते होंदियां नहीं, टांगे। तो मैं भी उस सतवाह च बैठे दा हा, उ'नें आखेआ हा, "ओह् बड़ा बेहियै राम दा नांऽ सुनो, एह् जेह्ड़े टांगे भरी भरी लेआ दे ना, इं'दे च बापस अद्धा बी नहीं होना, ते ना ठानी पौनी।" उ'नें पूरा बार्डर ही लेआ। मैं भी उस कथा च बैठे दा, सुहागपुरा दी। ते दिक्खो, उ'नें महापुरुषें दे मुख च जो निकलेआ, ओह् सत्य होई गेआ। जित्थै बैठे, ओह् जगह तीर्थ बनी गेई। जो आखेआ, मैं अपनी गल्ल तुसेंगी सनां, मैं उसलै महाराज 12वीं पढ़दा हा, जिसलै शास्त्री महाराज दा आनंदपुर सप्ताह चला दा हा स्कूल दे बिच। खैर, बड़ी दुनिया, उसलै सिद्धे लोक होंदे हे, बड़े सिंपल लोक होंदे। जनानियां बी गड्डियें दी पौड़ियें उप्पर लमकोइयै सत्संग जंदियां हियां। एह् मैं दिक्खे दा द्रिश्श, बस्सा दी पौड़ियें। ते आनंदपुर सप्ताह चला दा होंदा, ते उ'नें इक गल्ल आखी, मिगी अजें बी चेता। उ'नें आखेआ, "जिन्ने धोड़ी असें लोकें दा आहार विहार शुद्ध नहीं होग, साढ़ा मन शुद्ध नहीं होई सकदा।" एह् महाराज दी गल्ल मिगी एह् आनंदपुर आखी। जिन्नी महाराज दे सत्संग में सुने दा, अज्ज मिगी चेता ना सारे, जिन्ने सुने दे न। उसलै साढ़ा रैके टूर्नामेंट चला दी ही क्रिकेट दी। तो मैं क्रिकेट दा कैप्टन हा उसलै, टीम दा निक्की जेही दा। असें बैट ले दे ते रैके जा दे क्रिकेट खेढने वास्ते, मैच हे टूर्नामेंट दे। ते आनंदपुर सप्ताह होंदा चला स्कूल दे बिच। अग्गें शास्त्री महाराज दे सतवाह कोलू पैह्ले बलोतरे चक्का आह्ली जेह्ड़ी पुली ऐ ना, जेह्ड़ी स्वांखे दे ते बलोतरे चक्का दे बिच भमुए चक्का कोल, उस पुली दे उप्पर सुत्ते दे। दिन इ'यै दिन पुली कन्नै इ'यां सरैह्ना लाए। ओह् रस्ता उसलै कोई बिरला बंदा उद्धर लंघदा हा, जुआड़ होंदी। उत्थै पुली दे उप्पर मस्ती दे बिच, क्योंकि ओह् जींदे गै मुक्त हे, जि'यां महाराज होरें दस्सेआ ना, महापुरुष ओह् होंदा जेह्ड़ा जींदा मुक्त होऐ। ते इ'यां लेटे दे अस 11-12 मुड़े बैट लेइयै जा दे मैच खेलना। असें दिक्खेआ महाराज, शास्त्री महाराज निक्के निक्के सारे, पैरें हत्थ लाया उं'दे, पैरें हत्थ लाया। आखन लगे, "कुत्थै जा दे ओ?" महां, "जी, मैच ऐ साढ़ा अज्ज रैके।" आखन लगे, "जाओ फिर, जित्ती आगे ओ।" महाराज ने उं'दी गल्ल दस्सी, "जाओ, जित्ती आगे।" चली गे अस, क्रिकेट खेलेआ उस दिन, कोई जित्ती गे अस महाराज दी किरपा कन्नै। जिसलै जित्ती गे ते तुसें गी पता, जित्थै सारथी महाराज सप्ताह होंदा हा, उत्थै भंडारा होंदा हा। जि'यां सुहांजने तुसें दिक्खे, महाराज जी, मी ते र्हान होआ दा, भंडारे किन्ने, कोई स्हाब गै नेईं। किड्डी बड्डी गिफ्ट परमात्मा ने दित्ती अस लोकें गी। अस अजें बी नकम्मे बनी रौह्चै, अजें बी दर दर ठोकरां खाचै, अजें बी भड़कचै, ते सज्जनो, फिर साढ़ी बुद्धि होई सकदा दुर्योधन आंगर लेखा पुट्ठी होई गेदी। क्योंकि दुर्योधन बी रोज कृष्ण गी दिखदा हा। एह्दे कोलू बड्डी गिफ्ट कोई नहीं देनी। तो जिसलै महाराज अस आए ते असें सोचेआ, सारथी महाराज सप्ताह आरती होई जानी, उत्थै रुट्टी खन्ने आं, भुक्खे दे हे। जिसलै अस आए लंगर च ते सतवाह् मुक्का ते असें टीलां मारियां, मैच जित्ते दा हा। जिसलै टीलां मारियां असें ते सारथी महाराज ने सानूं सारें आखेआ, "इद्धर आओ, उरे आओ।" "टीलां की निं मारा दे? इत्थै राम राम आखना जां टीलां मारनियां?" असें आखेआ, "महाराज, मैच जित्ती आए आं।" उ'नें आखेआ, "जाओ फिर, कल हारी आगे।" सच्च आखा ना, एह् साढ़े कन्नै होए दा ऐ। और कल फाइनल है, कल फाइनल मैच है, ते फाइनल मैच दी बड़ी हीखी होंदी। आखदे, "कल हारी आगे ओ।" महाराज, त्रै गेंदां ते 6 रन चाहिदे, मैच पूरा साढ़े आह्ले पासै। बालिंग बी में गै करा दा, गेंदां त्रै ते रन 6, अस आखेआ जित्ती गे अस। पर सारथी ने आखेआ, "कल हारी जागे।" असें आखेआ, "मैच जित्ती गे।" सारी दुनिया दिक्खेआ, फिर मैच जेह्ड़ा एह् जित्ती गे न। अते जिसलै महाराज लास्ट गेंद ते छक्का बज्जा ते अस हारी गे। लास्ट गेंदा च मैच हारी गे। इ'यां मूंह बुस्से दे वापस आए। फिर दिक्खो, दीवानी राम राम जपिए, क्योंकि राम है गै राम। ते अज्ज तुस प्रमाण दिक्खा दे ओ। अज्ज महाराज तुस सुहांजने सारे गेदे ओ, तुसें दिक्खेआ, हे भगवान, में ते, मेरे मुंहा चों इ'यै निकलदा जा दा हा, "वाह ओ संता, वाह ओ संता, तेरी मौज।" हैं? के दिक्खो, बाकी संत असें भाई दिक्खे दे हैनी, उ'नें बी मबारखां न, अच्छी अच्छियां मूर्तियां न ओह् बी। जि'यां साढ़े बावे सिद्ध गोरिये दे बड़ा बड्डा मेला लगदा ऐ, ते महाराज, एह् ते साढ़ी अक्खियें दे सामने केस होया। अज्ज जि'नें जि'नें सुहांजने गेदे ओ, दिक्खो तुस, क्या लीला लग्गी दी ऐ, पता गै नहीं लगदा किन्ने लंगर कुत्थों। हे भगवान, इन्ना बंदोबस्त कौन करा दा उत्थै? बंदे दे बस दा बंदोबस्त उत्थै है नहीं प्रभु, उत्थै बंदा कक्ख नहीं करी सकदा। में दिक्खेआ ऐ, उत्थै ते एह् नहीं पता लगदा कि एह् रुट्टी बनाने आह्ले कुतै उप्परा ते नहीं डिग्गे दे। महाराज जी, सच्च दस्सा दा में, रुट्टी इन्नी कु'न बनाई सकदा ऐ? उत्थै में आखां कि देवते नहीं कुतै आई गेदे होने रसोइये बनियै। महाराज जी, सच्च भी आखां, जिद्धर दिक्खो उद्धर गै लंगर लग्गे दे, मेले लग्गे दे, बड्डे बड्डे लंगर, और दुनिया चाऽ कन्नै नच्चा दी, गा दी, खा दी, मौजां बज्जी दियां महाराज। हे भगवान, परमात्मा, तेरा लक्ख लक्ख बारी धन्यवाद कि तू सानू द्वारका नाथ सारथी जैसा सतगुरु दित्ते दा। अजें भी अस भटकचे ते फिर समझ लैओ कि साढ़े पाप न। तो मैं महा चंपा माता और शास्त्री महाराज दे चरणें च प्रणाम करङ, क्योंकि ओह् कुतै नहीं गेदे। एह् सब उं'दी लीला ऐ, क्योंकि उं'दे हजारां रूप न। जि'यां भगवान ने हनुमान गी आखे दा ना, हनुमान गी आखेआ, "चल मेरे कन्नै।" आखन लगा, "प्रभु, में नहीं जाना, में थुआड़ी कथा सुननी।" उ'न्नै आखेआ, "जा, भारत देश बिच जित्थै भी करोड़ां कथा होन, करोड़ां तेरे रूप हो।" ओह् शास्त्री महाराज दा रूप, एह् शास्त्री महाराज दा रूप ऐ। एह् तुस दिक्खा दे ओ, ओह्दा गै रूप ऐ, संगत ओह्दी गै ऐ, ते संगत गै ओह्दा रूप ऐ। पर असें केह् करना ऐ? आपूं बिच्चें इक दूए कन्नै प्रेम कन्नै मिलना कि अस शास्त्री महाराज गी मिला दे। संगत ओह्दा रूप ऐ। जिसलै अस गुरु भाई गी मिलचै, साढ़े अंदर इन्नी खुशी होई जाए कि सानू महाराज दा दीदार होई। हां जी, कृष्ण ते उद्धव, विदुर ते उद्धव दोए इक इष्ट दे चेले, कृष्ण दे चेले, इक्को गुरु। महाराज जिसलै आपूं बिच्चें मिले हे ना, ते अद्धा घंटा उं'दे कोल गल्ल नहीं होई, गले बंद होई गे हे। क्यों? कि अपना प्रभु चेता आई गेआ। इ'यां असें लोकें मिलना ऐ कि अस जिसी मिलचै, सानू ओह्दे च महाराज दे दर्शन होन, बोरी आह्ले दे दर्शन होन। ओह् मेरा सोह्ना सुंदर मुखड़ा, क्या चीज है महाराज। रब धरती पर डिग्गे दा हा, ओह्दी वाणी च फुल्ल डिगदे। बोलदा हा, "हे भगवान।" तो महाराज जी दिक्खो, उ'ऐ स्वरूप परमात्मा ने सानू गंगाधर जी देई ओड़े। एह् में तुसेंगी सनाना, जे तुस मेरी गल्ला पर विश्वास करो। अस केह् करने आं, साढ़ी इन्नी भैड़ी आदत होई गेदी ऐ, झूठे बंदे दी गल्ला पर विश्वास करी लैगे, ते जिसलै कोई संत महापुरुष आखे ते ओह्दी गल्ला पर सानू विश्वास नहीं। भगवान कृष्ण दी गल्ला पर विश्वास नहीं होंदा। गीता भगवान केह् आखा दे जां रामायण केह् आखा दे। ते में तुसेंगी दस्सा दा, प्रभु मेरे, एह् बी कोई रब दा रूप, उ'ऐ आई गेदे जुगल जोड़ी सरकार। इ'नेंगी बी पहचाना करो, इं'दी बी महाराज इ'यै नेह् महापुरुष, कर्मे आह्ले लोक। अस एह् दिखचै, साढ़े कर्म न, भगवान ने इस समें च सानू जन्म दित्ते दा ऐ कि अस उं'दे बी दर्शन कीते न, इं'दे बी करा दे आं। ते जे कुतै 50 साल पैह्ले इस धरती पर जन्म लैंदे ते इ'यै नेह् महापुरुषें दे दर्शन होने हे, महाराज दे दर्शन होने हे। तो इस करियै असेंगी फख्र ऐ कि सानू परमात्मा ने संत द्वारकानाथ जैसा गुरु दित्ते दा ऐ, सानू एह् अभिमान, एह् सानू फख्र ऐ। ते परमात्मा, हून संगत बी तेरी ऐ, तेरे चरणें च हाजरी ला दे आं। खूब बरकतां पायां इं'दी कमाई च, इं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआ। क्यों कि तू नंग मलुंगा फिरे दा, तू नंगे पैरे फिरे दा, एह् सब ओह्दा कमाल ऐ महाराज। आपूं नंग मलुंगा फिरने आह्ला, लोकें गी गड्डियां देआ दा, मालो माल करा दा। बोलो सारथी महाराज की जय। तो मैं, समां ज्यादा होआ दा ऐ, माफी चाहंग महाराज। तो मैं बहुत खुश हां। दिक्खो, लक्खें दे स्हाबै लोक औंदे नी उत्थै, लेकिन महाराज ने हर बंदे कन्नै नजर मलानी, ते नजर मलाई ओड़दे, संगत खुश होई जंदी। ते दिक्खियै र्हान। दूआ, उत्थूं दा बंदोबस्त, मिगी बंदें दे आखे लगदा कोई देवते औंदे न उत्थै महाराज बंदोबस्त करने वास्ते। भजन गांदे हे लोक, बड़ा शैल होंदा। केह्ड़ा भला भजन गांदे हे? आखदे ना कि जिसलै राम चित्रकूट गे ते ओह् जेह्ड़े भील हे ना, ओह् भील नहीं ऐ, देवते गै भील बनियै राम दी सेवा करन औंदे हे। ते इ'यां गै द्वारके नाथ दा जेह्ड़ा थड़ा ना, ओह् थड़ा केह् ऐ? उत्थै देवते गै औंदे ने उत्थै सेवा करने वास्ते। महाराज जी, अपनी तारीफ आपूं हैनी होंदी, लेकिन एह् ऐ कि थोह्ड़ियां अक्खां अस खोह्ली लैचे ते थोह्ड़ा